आंख मारे, ओ लड़की आंख मारे, आंख मारे। आंख मारे, ओ लड़की आंख मारे, आंख मारे, ओ लड़की आंख मारे। फटाफट तैयार हो जाऊं, नया घर में पहले सेल्फी मैं लेवला। एक बार हाथों हाथ ले लूं। अबे फटाफट सेल्फी ले। अबे अपलोड कर दूं फटाफट। हाँ? जमकुड़ी मारो पहले फोटो लगा दी। इने मैं छोड़ूला नी, बदलो लेऊला इन बात रो। मारो पहले सेल्फी लगा दी। मैं नया कपड़ा पहनिया था, इतनी अच्छी तैयार हुई। छोड़ूला नी मैं आज ने। अबे तो मैं जमकुड़ी से बदलो लेने रूला। छोड़ूला नी मैं आज ने। बट मैं फोन करूँ तो मारो नंबर पहचान लेला वा। एक काम करूँ, इंटरनेट कॉलिंग लगा दूँ। ओ, मारी सेल्फी में कुण खड़न डाल रियो है? अबे फोन उठा। कॉलर ट्यून लगाई है हाथ रे झाला सु। गावे तो मस्त है आ छोरी। ए केड़ा नंबर है? बट मने अबार गुस्सा आयोड़ो। जल्दी फोन उठा। बात तो करूँ, देखूँ कुण है। हेलो मैडम, हमारे घर में लाइटें नहीं आ रही है। कदी आवे, कदी जावे। लटोड़ा झप झप घणा करे। अरे यार, आज तो ज्यादा कीकर बोल रही है, मने तो कुछ गड़बड़ लागे। वोल्टेज कदी नीचे जावे, कदी ऊंचो आवे। आवाज भी रमकुड़ी जेड़ी है। अरे, किने ठा नी पड़ जावे। कटे रमकुड़ी हमारा मजा तो नी ले रही है। चलो कोई नी, मैं भी इना मजा लेऊँ जदे। मैडम, मेरी समस्या का कुछ हल करो ना, मेरी कंप्लेंट लिखो ना। हाँ हाँ, बिल्कुल लिखते हैं, नाम बताओ अपना। हाँ मैडम, नाम लिखो। दादा री पोती, पापा री बेटी। मारी लाडली, भाई री बहन, बहन री बहन, चाचा री भतीजी, मामा री भांजी, जीजा री साली, पपिया री सोना बाबू, हमीरा राम जी की सुपुत्री सोनल रायका बोलूं। ओहो, बताऊं कई, जमकुड़ी री रमकुड़ी। ओ, तू पहचान गई? मारा मजा ले रही है तू, हैं? ठा पड़ी अबार, मार से पहले तू सेल्फी लेने अपलोड कर दी फेसबुक माथे। मैं कितो खर्चो करने नई ड्रेस लेने आई हूँ, अब इन फोटो रो कई करूला मैं? तो तू पछे इंस्टाग्राम माथे नी लगावे, ध्यान राखजे। चल चल, फोन रख। हाँ, रखो रखो। गेम खेलने तो बोर होयगी मैं, थोड़ो आराम कर लूं। अबे मैं इना मजा लेऊं। आ मारी पोपट करी नी, अबे मैं इनी पोपट करूला। अबे कुण तंग करे? नींद खराब कर दी मारी। एड़ा केड़ा नंबर है? हेलो, कौन? दूध मांगोगे तो खीर देंगे, दूध मांगोगे तो पनीर देंगे। अरे भाई बोले नी, कई चाहिए? किन वास्ते फोन करियो? दूध मांगोगे तो श्रीखंड देंगे, दूध मांगोगे तो आइसक्रीम देंगे। अरे भाई, दूध मांगेंगे तो दूध क्यों नहीं दोगे? अरे वो दूध ज्यादा महंगा हो गया है। अबे जमकुड़ी, मारा मजा मत ले। फोन रख। मारी पोपट कर रही थी बेटा, अबे तू झिली है मार कने। अबे सोचती रेवेला। बेटी मारा मजा ले रही है, मैं पाछा एरा मजा लूं। अरे, पाछी घंटी करी है। हेलो मैडम, मैं आपकी पुरानी स्टूडेंट बोल रही हूँ। मैं यार कौन बनेगा करोड़पति में आई हूँ। अमिताभ जी मेरे सामने बैठे हैं। तो मैं क्या करूँ? मैंने उनके साथ तीन चार सेल्फी तो ले ली है, बट अब वो बहुत भारी भारी सवाल पूछे। ए मैडम जी, आप जवाब दोगे तो बहुत सारा पैसा मिलेगा मेरे को। उसका 50-50 करेंगे ना अपन दोनों। पर इन सवालों के जवाब दे दो। केड़ा सवाल है, बोल। चाइना किस देश में है? राजस्थान किस राज्य में है? 26 जनवरी किन डेट में आवे? आगरा का ताजमहल कटे है? अबे, केड़ा सवाल है, तू कदी नी जीत सके। अरे, अरे, आखिरी सवाल। बस बता दो, महाराज काय कर रही है? हमेशा फकड़ री फकड़ीज रही तू। अरे मैडम, मैं बता रही थी हूँ। फोन काट दे, टाइम खराब मत कर फालतू रो। इसका जवाब, मारे अभी आंख मारी है। अरे कुण मारे? आंख मारे ओ लड़की, आंख मारे, आंख मारे ओ लड़की, आंख मारे। मने कुछ समझ में नी आ रहा, तू कई बकबक कर री है। अच्छा, अब मैं आने बताऊंला कुण आंख मार री है और कुण मार री है। बेटी मने कह री है, मारे क्या कर री है? अबे आने मारूं जणी ठा पड़ी। आंख मारे ओ लड़की, आंख मारे, आंख मारे ओ लड़की। हाची में कुण मारे हो? हाची में कुण मारे हो? हाची में कुण मार री है? ही, मैं मार री हूँ। मारी पूरी हेयर स्टाइल खराब कर दी तू। बहुत पोपट करियो नी तू मारो। तो तू भी कौन सो कम करियो? मारी हेयर स्टाइल बिगाड़ दी। हाँ, बहुत फूटरी लाग री है तू, हेयर स्टाइल बिगाड़ दी। मारो पहले क्यों अपलोड करी थी फेसबुक माथे सेल्फियां? क्यों, मारी मर्जी। मैं जदे तने माफ करूला, तू मारे साथे सेल्फी खींचने लगावेला और वो पिछली फोटो डिलीट करेला। आई है, अबे दूजी फोटो लगावण वास्ते। कई बोली तू? की कोनी, ठीक है, ठीक है, खिंचा ले, खिंचा ले। ले, चल। एक दो तो अटे ज लेला। एड़ो पछे कई है, बावजी है के धर्म ही ने। अरे जमकोड़ी, तने की ठा पड़े कोनी। ओहो, एड़ो पछे के है, थने ज ठा है। तो मने ज ठा है। मैं हेक दिन घर रा काम करूँ, तने की ठा पड़े कोनी। हेक दिन तू तो रमेश रे चक्कर में पड़े ही रहवे। पड़ूं ज के। तू एड़ो कई काम करे, देख तो चूल्हे में ने घोचा ही नी घालिया ने बे रोटा बनावण लागी है। सही बात है। हाँ, और देख, सही बात है। मैं तो मारी सेल्फी ले री थी फोन में, तने तो की ठा पड़े कोनी, हेंग दिन रमेश लागोड़ी रहवे फोन में, तने तो हेंग दिन बावजी ही दिखे। हे भगवान, कई सेल्फी ने कई फेसबुक। ने एक टाइम रेड़ो तो रात 12 बजे पछे नी भूतां रो टाइम रेवतो। और जदूं व्हाट्सएप और फेसबुक आयो, भूत प्रेतां रो धंधो छीन लियो है। हमें नी देख, चूल्हे में घोचा तो घाले कोनी, रोटा बनावण लागी है, मुंडा करिया बांका टेढ़ा ने सेल्फी ले री है। सही बात है, थारे कई है, तू तो हेंग दिन रोती फिरे। एड़ो पछे कई है, मने भूख लागी है, हटके रोटी बना। सही बात है, बनाऊं अबार। गाय रो बाटो तैयार है, घणी भूख लागी हो, जीम ले पहली। अरे जमकुड़ी, तू घणी लपर चपर मत कर। रमकुड़ी, तू मने री मत अड़ावा, मुंडा में छतरी घालन खोल दूला। ठा पड़ी के? सही बात है, ले घाल छतरी, आ, आ। एड़ो पछे कई है, घाल दूला। हे भगवान, टाइम में तो छोरियों ने परणा देनी चाहिए, नहीं तो बिगड़ ने बांदरी जी हो जाए। जमकुड़ी ने देख लो। एड़ो पछे कई है, थू की हिती है, हेंग दिन सेल्फी लेती रहे, कितने बजे सेल्फी इतनी ले ले ले, हैं? रोटी तो बणाई कोनी है, ने भात ही घालियो कोनी हाले तक, ने बैठी है सेल्फी लेवण वास्ते। रोटी बना हटके, मने भूख लगी है। बटी ने, बटी ने देख, रोटी बना। थारे मैं रमेश जेड़ी करूला, मारो मातो खायो तो। कई करियो है तू रमेश ने, बता तो। रमेश तने बतायो कोनी कई? मने तो कई कोनी बतायो, तू बता, कई बतायो? बता, बता। तो सुन, रमेश एक बार हुतो, तो मैं कई करियो ठा है? एड़े पछे कई है, हटके बोल। तो मैं रमेश रे कने गई हूदली बम लेने, मैं उणरे कान रे कने हूदली बम रखने नहा गई। हो, तो एड़े पछे कई है? हमें चुपचाप रोटी बना दे, मने भूख लगी है। सही बात है, बनाऊं। तू ही कई याद राख, मैं एड़ो खानो बनाऊं, तेरी 10 साल की कब्जी दूर हो जावेला। एड़े पछे कई है, तू मारो भोगनो खराब मत कर। सही बात है। अरे तने ठा है, अरे पड़ोस वालो रमेश, थारो वालो नी, पड़ोस वालो, वो इतनी काली लुगाई लेने आयो कि अगर वा फेयर लवली भी लगा लेवे नी, तो वा भी काली पड़ जावे। एड़े पछे कई है, तू मने बातां मत लगा, मने भूख लागी है। बस बनाऊं अभी रोटी बनाऊं, तो शांति तो राख। अच्छा एक और बात कहूँ थने। बोलो। बात ही कही जे, रोटी मत बनी जे। तने ठा है, प्रवीण री लुगाई भागी। तो एड़ो पछे कई है? परवीनिया री लुगाई कटे भाग गई, किने लारे भाग गई, आटो भी नी ओसड़ियो, भूखा मरूं, रोटी बना मने। सही बात है। एड़ो पछे कई है, तू बातां गोल मोल करन मारो तो टाइम खराब कर दियो, हटके रोटी बना, मने भूख लगी है। सही बात है, बनाऊं। एड़ो पछे कई, हटके बना मारे रोटी। सही बात है। बना हटके। बना रही हूँ। जाऊँ मैं तो, मारे आगी तो।